काहो धन गोबर पाथतरू आवा तू पाथा त बुझाई हम पाथी तारे काहे खातिर लेके आइल बनी यही खातिर ले अब गाइयो ले आइल बनी संग में कि दूध दी आ तू गोबर पाथबू हां हम दूध ना पिएंगे हां त गैस चूल्हा मंगा देती तो अपन बाबू से ना मांगे के तो हला बाबूए करी हां अरे का कही हम एगो फार्म भरले रहनी है सरकारी योजना हला ठीक तोहरा बा नसीबे में नहीं हमरा नसीब में भरले रहनी है जे हमर घरवा के पिछवा मिलल हा हमनी के मिलबे ना कइला का करी अब बोला ना अपन बाबूओ से मांग सकेलू बाबूए करी हां तो के करी पहले बोला ना कुल बाबूए करे त रोवा का करो घंटा गरत नहीं की तार बाबू हाथ में दहेज में दे देलन एगो गैस चूल्हा ना दे सकत लहन काहे किसिया तो ना तो रोवा का करो तो ना दिहन तो गोबर पात हो का करबू हां लेते हैं का करेगा अरे लेके आई देखो तनी कैसन हो बाबूओ से तो मांग सकत रहलू हां का तार हाथ में हो गेल देखो तो का हो गेल हाथना बढ़िया हाथ बतई से गोबरे में हाथ लगा तो का हो जाई कबो गोबर ना पथले रहने जे के हमर करम फुट गेल गोबर पाथ तो जवन चीज नैहर में ना कल जाला ससुरा में कइल जाला तो कोना करम तुम बानी ना देखो करे के ना चाहिए करत नहीं तो तार हाथवा खियाइल थोड़े बे कहां से खियाइल बाबे बोलो दिमाग मत खराब करे दिमाग तार खराब करतनी एबरा दिमाग खराब होखे लागल तनी से गोबर का पाथ देलू हां बाबू के का जाने कैसे तू पसंद पड़ गेल कि हमर नसीब फूट तार बाप तार भाई जी आई रहलन ना देखल संगे संगे एगो छोटका भैया आई रहे पता चली था तो भैया ना कबू करी तो तार भैया के ना मालूम रहे ओकरा पता ना न रहलो अब त पूछ लेला अगल बगल गौवा से कि हम कैसन हई ठीक बा जा दिमाग मत जा जाई हां ठीक बा जल्दी से आइए जा का जा कुछ जा जल्दी से आइए ना हम जात नहीं खाना वाना बनाई के ठीक बा हां जल्दी से आइए